राम राम भेणो, थाने काती स्नान के बारे में पूजा पाठ विधि विधान बताऊं। अभी काती को महीनो लाग गयो, पूजा करनी, नहाणो, दिन गई काती नहाओ तो। तो काती नहाओ भेणो, तो दिन गई नहाओ, किरती हुवे खड़ी, तारा खड़्या हुवे जदी नहाणो चाहिए। बेगो उठ के कोई भी नहावा, कन्या नहाओ, जवान नहाओ, छोरा भी नहाओ, कोई भी नहा सके, बूढ़े बडेरी नहावे, बूढ़ी बडेरी नहावे तो ये फल मिले आच्छी तरिया, बा शुद्ध होवे और आच्छी तरिया नहा के दिन गई। और गर्म पानी है, कदी गया मूं आपां काढ़ लिया, होदी बणड़ी है, हर घर में ही हुवे, तो आपां बी हूँ ठंडा पानी हूँ नहाईजे, तो तातो कोनी। और तेल की मालिश कोनी हुवे, क्यों आपां तुलसा ने सींचां तो आपके घड़ी पहला तेल लगा लिया हाथ पगां के, तो तेल की मालिश ना करो, बाद में तुलसा की पूजा करे, बाद में तेल लगाओ। और जल्दी उठ के नहाओ और फेर कोई लेगे आपां तुलसा की पानी घाल स्या नहा धो के सुंदर कपड़ा अच्छा पहर के शुद्ध और गंगा जल जरूर घाल के नहाओ। क्यों पहला तो नदियां में और यहाँ जोड़ा कुआं नहा लेंता, पुण्य होतो जावती, भजन वेतो नावती, तो भजन गावती जावती और आवती भजन गावती, बठे बैठ के भजन गावती। तो अब मिंदरा में जाओ, तुलसी सींचो, पीपल सींचो, भी आपां खेजड़ी में पानी घालां और शिव जी के मंदिर में जावां, विष्णु भगवान की पूजा होवे इंग मां, तो पूजा करो, पानी घाल के आओ। और मंदिर में सुबह शाम घरे भी तुलसा में करो तो दो भजन तो जरूर ही गाओ, नाम ल्यो तुलसा को, तुलसा का नाम लेके ही पानी घालो। तो ल्यो थाने पूजा विधि और बताऊं भेणो, थाने करके दिखाऊं, भी सागे पथवारी बनाईजे। तो पहला आपां तुलसा मां, तुलसा माता है, ई तुलसा माता को ओ गमलो है, भी आपां पानी घालांगा ना, आगे पहला पानी घालांगा इंग मां, और पहला पानी घाल के फिर आपां इन तुलसा को बिड़लो या सींचांगा, तो इने तुलसा ने इने जरूर चिरचनो चाहिए। सुनो चिरचांगा तो आपणे तुलसा माता राजी होवे। इने चारूं मेरूं या सुनो चिरचो भी, रोली है, चंदन है, हल्दी है, यूं करो। और इंगे पत्ता पर जरूर इंगे लगाओ भी, तिलक करो, इंगे पत्ता के ऊपर जरूर करो। सारा पर ना होवे तो थोड़ा बहुत ही इंगे तिलक करो, जरूर करो। हल्दी लगाओ, चंदन लगाओ और रोली लगाओ, की करो। एक दीतवार को पानी कोन घले इंगे मां, एक ग्यारस को पानी कोन घले, तो इमें दियो कर दियो सीधो ही और तिलक कर दियो, गमला के तिलक कर दियो और तिलक कर दियो और इंग कर दियो, फूल चढ़ाओ, दूब चढ़ाओ। को तुलसा माता के मां विष्णु भगवान है, हरि लेवे नाम तो नाम लेता जाओ। हे तुलसा माता पटरानी, तने सींचूं तेरो बिड़लो तरो, मारो करियो कल्याण। हरि कृष्ण हरि ओम भगवते वासुदेवाय नमः। जो भी नाम आवे थाने, तो कृष्ण भगवान का, हरि भगवान का, तुलसा माता का नाम लेओ। तो फिर आपां दियो धूप करस्यां तो पहला पथवारी बनाईजेगी। तो पथवारी बनास्यां तो आपां अठे कोई भी चीज बनावांगा तो पथवारी तो पहला सांखियो बनास्यां भेणो, तो पहला सांखियो बनाओ। तो ओ आपां पथवारी माता बनास्यां, पथवारी बनास्यां, क्यों तुलसा के सागे आपां ने सींचनो पड़े, तो आपां ओ सांखियो बना लियो। दोनों साइड सांखिया बनसींगा, दोनों साइड सांखिया बना दिया, इयां बना लियो। ओ अठे आपां मेलस्यां कोई भी चीज है, आपां जको मेल के की चीज मेल्यां, भले कोई माटी को है, कोई बनाएड़ो है, तो ओ इमें खात रेतो घाल के, सूनो छान के रेतो घाल लियो। और इंग मां आपां जो कणक की भी आपां बीजां, तो आ पथवारी माता बीजीजे, तुलसा के सागे आ सींचीजे। तो इन सींचो, इम पानी घालो, इम आपां तिलक करां, इम पानी घाल के इन चोखी तरिया भिगो। जे जादो घालेड़ो तो फिर पानी थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो रोज घालो। तुलसा में इतो ही पानी घालो समावे, ज्यादा ना घालो, थोड़ो थोड़ो घालो। तुलसा माता बल जे फिर पानी ज्यादा घालना हूँ, वो तुलसा माता। आपां ना धूप दिया करन जगह वहाँ है, शुद्ध वहाँ दो तीन है, तो घर को कोई भी सदस्य हुवे, बी कुनू आपां धूप दीप करा सकां और इन आपां चिरचलियां इमें भी आपां ने फूल चढ़ाओ, सांखिया क्यों बनाएड़ो होवे तो पथवारी माता है बनाओ और धूप करो, दियो करो। तो आपां इंग मां तुलसा माता को दियो करस्यां, धूप अठे रख दियो, क्यों तुलसा माता का आपां लाग जे। तो ई पथवारी माता, ई पथवारी बनाएड़ी हुवे, ई पर आपां तुलसा माता को दियो कर सकां। क्यों आपां धोक देस्यां, परकमा देस्यां, तो आपां ने इंग चारों मेरे आपणी परकमा इयां लाग जे। तो आपां तिलक करके फिर आपां तुलसा माता को दियो करां। एक सुबह दियो करो, दिन के जद नहा धो के पाठ पूजा करो, और शाम ने भी कातिक महीने में शाम ने घी को दियो जरूर जगाओ, डेली जगाओ, धूप करो। दियो आपां यां चारों मेरियां घुमा दियां, फिर तुलसा के एकर नीचे रख दियां, क्यों तुलसा माता का जल लागे तो आपां ई हिसाब जद आपां अठे पथवारी कने रखां। धूप करस्यां तो तुलसा माता का नाम लेता जाओ, श्री कृष्ण विष्णु भगवान किन, श्री कृष्ण तुलसा माता जको भी आवे, हे तुलसा माता पटरानी हरि की प्रिय, जो अपन नाम आवे जको भी विष्णु भगवान को, ओम भगवते वासुदेवाय नमः लेवो करो, हरि कृष्ण, हे तुलसा मैया पटरानी, तो नाम लेवो करो और आपां पाठ पूजा कर द्यां, धूप कर द्यां। तो धूप तो आपां मेल सकां, क्यों इंगो जल कम लागे, और बाद में पाछे मेल दियो। और दियो आपां ने नीचे ना मेलो, क्यों इंगे जल लाग जाए, पड़ जाए तो आपां ने पाप लागे, तो दियो उठे मेल दियो। फिर आपां फूल पत्ती की चढ़ा दियो, बींगे तुलसा माता के चढ़ा दियो, तिलक कर दियो, घंटी बजा दियो, नाम लेवो करो तुलसा माता को, हे तुलसा मैया, घंटी बजाओ करो। तो फिर आपां हाथ जोड़ के और फिर आपां कथा सुणस्यां, कथा सुण के फिर कोई भाई आपां भजन भाव कथा के करां। तो तुलसा अपने घरे बिड़लो है तो आपां पानी सींच दियो, इतो पूजा पाठ कर दी, दिया धूप कर दिया, तो आपां फिर इमें फेरी लगावां। तो जके अपने घर में जगह है, जद तो अपने बीच में आंगण में, जद तो आपां फेरी लगावां, भी तीन फेरी लगा दी, ना ही हुवे दो फेरी लगा दी, पांच लगा दी। घर में भी फेरी लगाण ज्यूं कोनी, तुलसा इयां गमलो में लड़वे जगह कोनी, तो एक जगह खड़्यो खड़्यो ही आपको तीन चक्कर काट ले और नाम लेबो करे सूर्य भगवान का, तुलसा माता का, तो तुलसा माता की फेरी आई हो जे। और जे मिंदर देवरे आपां जावां भी तो पानी बठे तुलसा में बठे ही पानी घालियावांगा, बठे ही पीपल में घालियावां। एक दीतवार को तुलसा में कोन घले और पीपल में पानी कोन घले, विष्णु भगवान को नाम को कोई पौधा में घालियाओ और बठे जाइए। और भजन भाव जका ने किनी आवे बेणो, कोई चार पांच बेणा है कातिक के महीना में तो जरूर गाओ। क्यों इंगे वो कृष्ण भगवान की, विष्णु भगवान की तुलसा माता प्रिय है, जरूर गाना चाहिए। और देवउठनी ग्यारस होवे तो इंगो भी आपां ने इंग तुलसा को कोई ब्याह करे, कोई भी तुलसा लगावे, तुलसा को जे दान करां आपां, कि घरे तुलसा लागेड़ी है तो बिन लगा के चिरच के जरूर देओ। और आपां पीली चुन्नी उढ़ाओ बेणो तुलसा ने, कातिक के महीना में ने जरूर उढ़ानी चाहिए। पीली उढ़ाओ, चाहे लीली उढ़ाओ, चाहे आपां किसी उढ़ावां भले तुलसा ने चुन्नी। पर इयां एक लाल चुन्नी मंगल को प्रतीक हुवे, इन लाल चुन्नी कोनी उढ़ावे। शुभ कोन माने भी उढ़ावे, कई के अने ना ध्यान है, कई लाल उढ़ावे। अब जक दिन को ब्याह करसी नी देवउठनी ग्यारस को, तो जक दिन लाल चुन्नी उढ़ासी, जक दिन करसी। जकी तुलसा माता का आपां तिलक करस्यां, वो तिलक आपणे मांग में लगाओ, इमें लगाओ, लंबी उम्र हुवे पति की, ई खातर हुवे। हरी चुन्नी उढ़ाओ, लीली उढ़ाओ, इन उघाड़ी ना राखो। कातिक के महीना में तुलसा ने किसी भी हुवे चुन्नी राखो, बांधी राखो, और फिर इंगे तिलक और करके पूजा पाठ करके आपकी फिर रोज दियो शाम ने डेली करो। जको आवे तो दिन कोई भजन आवे तो गाओ, निस तो कृष्ण भगवान को जो भी नाम आवे आपां ने, तो वो नाम लेबो करो और तुलसा माता को दियो कर दियो बेणो। तो अब थाने आ पूजा पाठ विधि बताई हूँ, भी चुनड़ी उढ़ानी चाहिए। और जको भी कोई आपां सिंगार को सामान जको भी देवां, तो वो आपां कोई बामणी ने, कोई बेन सुवासनी दे दियो, कोई बिंदिया को पत्तो वरे, कोई भी आपां किनी पुगां भी देवउठनी ग्यारस को ब्याह करस्यां, और करस्यां, तो भी कोई सूट है, सामान है, सिंगार को सामान तुलसा माता के दे दियो, नाम करके रख दियो। जद आपणो कातिक महीनो पूरो हो जाए, जद आपणो व्रत पूरो हो जाए, तुलसा माता को जद भी आपां कोई ब्याह करे, कोई भी दिन भी बेगी तुलसा लगाई है, अभी ब्याह कोन करां, फेर करस्यां, तो बाद में ब्याह करे तो देवउठनी ग्यारस को आपां ने जको सामान चढ़ाएड़ो है, तो कोई बेन सुवासनी कोई भी लागती है या ब्राह्मणी कोई भी हुवे, तो गरीबणी ने दे दियो, किनी दे दियो जो कुछ है, तो बिन ओ सिंगार को सामान है दे दियो तुलसा माता के, आ चुंदड़ी उढ़ाई राखो। तो बेनो चुन्नी उढ़ाण को थाने बता दियो, अभी हरी, पीली, नीली चुन्नी उढ़ाओ और सिंगार को सामान देओ। देवउठनी ग्यारस को आपां ने सामान देनो चाहिए। जको भी आपां भोग लगावां तुलसा माता के भोग जरूर लगाओ। भी कोई आपां मिश्री को लगा दिया, कोई आपां पतासा को लगा दिया, तो वो रोज आपां तुलसा माता के भी वो सालिग्राम है, बांगे भोग लगाओ, तिलक करो और फिर वो आपां टाबरां ने बांट दियो रोज। 20 दिन भी देवउठनी ग्यारस है और है तो 20 दिन आपने अच्छो भोग लगाओ। क्यों 20 दिन नुआईजे तो कोनी, पण देवउठनी ग्यारस को तो जरूरी है गंगा जल को छांटो देईजे है। भी 20 दिन को ब्याह होवे, लाल चुन्नी उढ़ाओ सारो की। तो बेनो आ थाने अच्छी तरिया बता दी, सुबह नहाणो करनो, जल्दी करनो, कातिक को महीनो है, तुलसा माता को जे आपां पूजा पाठ करस्यां, सुबह शाम दियो करस्यां, तो आपणो कल्याण होसी, आपणो जको संकट कटसी, जको आपणे काया को रोग है वो कटसी, बूढ़ी बडेरिया करे तो बैकुंठा में बास होसी, जके कोई बच्चा है तो आपके नाना टाबर खिलावे, बेटा बहुआं की तरक्की हुवे अच्छी तरिया। तुलसा माता सब कुछ देवे, क्योंकि ये हरि की बहुत प्रिय हुवे। आज बहुत याद करती भी, हे भगवान, तेरे जिसो मने वर होनो चाहिए। तो कृष्ण भगवान ही हाजर है, विष्णु भगवान की प्रिय है, तो आपां ने ई बिना तो भोग ही कोनी आयो करे। कृष्ण भगवान के आपां भोग लगावां, विष्णु भगवान के, कृष्ण के, तो आपां ईंको पत्तो ही सागे देवां जद ही कृष्ण भगवान आयो करे। तो बींगे इतनी प्रिय है तो आपां ने भी फल मिलसी, आपां पाठ पूजा करस्यां। तो राम राम भेणो, आ चोखी लागे वीडियो तो आ जरूर पूजा पाठ सुणियो, देखियो, करियो और वीडियो लाइक करियो और शेयर करियो। सबने तुलसी माता की जय हो, सबने राम राम है कातिक महीने।